हेलो दोस्तों, सभी को नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। मैं आपकी बहन बिंदु मौर्य स्वागत करती हूं अपने यूट्यूब चैनल एवं फेसबुक पेज पे आप सभी दर्शकों का। तो एक छोटा सा और बहुत ही प्यारा देशभक्ति गीत मैं लेके आई हूं और एक गीत लिखे हैं हमारे जीजा जी। तो गीत आप सभी को कैसा लगेगा कमेंट के माध्यम से ज़रूर बताइएगा आप लोग, और गीत में कहीं से भी कोई कमी रहेगा तो भी आप लोग बता सकते हैं। कौना सन में मिलली आजादिया त कौना सन में संविधान बने हो दीदिया, कौना सन में लागू संविधानवा त झंडाया समान फहरे हो दीदिया, कौना सन में लागू संविधानवा त झंडाया समान फहरे हो। 1947 में आज़ादी मिलले, 1949 में संविधान बने हो त दीदिया 26 जनवरी शुभ दिनवा त संविधान लागू भइले हो कि दीदिया 26 जनवरी शुभ दिनवा कि संविधान लागू भइले, झंडा फहराई गइले हो। के करा के मंगिया धोवाई गइली कोखिया, उजरी गइली कोखिया, उजरी गइली हो दीदिया के कर वीराना कुर्बान भइले त देशवा आजाद भइले हो दीदिया के करा के वीराना कुर्बान भइले त देशवा आजाद भइले हो। अरे बहुअर के मंगिया धोवाई गइली, माई कोख उजरी गइली, माई के कोखी उजरी गइली हो दीदिया बहिनी कबीरना कुर्बान भइले तब जाके देश आजाद भइले हो दीदिया बहिनी कबीरना कुर्बान भइले देशवा आजाद भइले हो। सुनिलया लिखई है गीतिया त बिंदु सुनाई दिहाली हो सुनिलया लिखई है गीतिया त बिंदु सुनाई दिहाली हो दीदिया 26 जनवरी शुभ दिनवा त संविधानवा लागू भइले हो।